Lamsogo tigring TV channel light tong darno norongni phaisingti haino haite kaisa update tui febiruka 19 drok screen no nugui saimang khana 51,784 pot phaka bekarder hahakar obo norok screen no nugui mangkhana kaisa potrika ni bisingti kaisa nukjaka or jaga o naidi শিক্ষা দপ্তর 11,747 পোস্ট খালি দङ हिंके स्वास्थ्य दप्तर हिंके 13,817 खाली नाइमांखा जागा ते स्वराष्ट्र 9,520 खाली नुकजाखा नाइदी जों साना थांके त्रिपुरा सिमिये बेकार तो जतो स्टेट न बुरुं बुरुं बेकार क्लाइजाक दं किन्तु जे पुस फागानो तामुनि बागै प्रन खाइरजागे एबा जतो स्टेट दे अबहाय गोबांमा जे स्वास्थ्य गभर्नमेन्ट एबा गोबांमा বিভিন্ন गभर्नमेन्ट को जदि पुस फागा तंगे आबनो तांगै सुबुङै रिजागे आबनो जों वाइनसुक ताइक्लायो ताबो जेता बर्तमानो जेता सरकार तंगनाय रक ना आ पुसनो सुबुंनानि बागै शेयर जागिया ना किबा जे कुनु स्टेट अबहाय बाजेट दक फाया आबनो जों कायसा वाइनसुक ताइक्लायो ताबुक साना थांगे जों गोबांमा जागा नुगै मानखा जतो रायजोआवनो एमन बेकार गोबांमा आबुनि बागै ताबुक साना थांगे ताबुक नीट बा SSC रगो जदि पेपार लिक नति जों गोबांमा रायजो रगो ताबुक कक्रोच जनता पार्टी एबा CJP हिनै जों ताबुक नुगै दंगो गोबांमा स्टेट दगबरक थाङै ताबुक प्रटेस्ट खाइमारक जों ताबुक नुगै मानखा नाखि आबुनि बागै दे आबहाय सिस्टेम नि बागै दे ताबुक बेकार रंनि जेता प्रब्लेम न जेता समस्या न समाधान खाइजा ओंखा ताबुक बर्तमान सरकार रक नाखि आपुस न सम्पूर्ण खाइनामसै ना प्रन खाइनामसुया आबुनि बागै दे ताबुक साना थांके साख्रि रक गोबांमा जागाव फाका नुकजागै मानखा जों आबो बकाइसा वाइनसुक ताइक्लायो जों ताबुक विभिन्न स्टेट दगो थाङै नायखे बहायनो जों बेकार रक मामां kabangma je kunu jaga o exam rina thangai bo je kunu kaisa post je tabo tripura o forest ka doksori tongo jaga bo जों tini lakhe lakhe bekar kabang mani bagina a jaga bo kabang manano जों tini jomari mani nugui mankha eba push kom tlangma phano जों tini lakh lakh borok no a jaga o apply khaimani nugui mankha जों tini sana thangke na apus jeta phaka tongmano जों tini pron khaisiak wngui tongmani bagui de जों tini bekar ba bangi tongkha asuk norok tolao comment khai sanani ta phokdi norok next tamoni video naine abon rok comment khai sadi ete ani video tini sortoi asuk nongkha khulumbai kha hambai।